भैया जी के बोले वाला बाहो, घरे घरे नहीं के हाला बाहो। मनोज भैया जी के बोले वाला बाहो, घरे घरे नहीं के चर्चा बाहो। गली गली के विकास करावे के बा, गली गली के विकास करावे के बा। प्रधान मनोज भैया के बनावे के बा, प्रधान मनोज यादव के बनावे के बा। हाँ भाइयों, न भूलना है और न भुलाना है, मनोज यादव भैया को पूर्ण बहुमत से जिताना है। हरदम सेवा में रहे तैयार हो, मौका था भैया के अब की रवाज हो। हरदम सेवा में रहे तैयार हो, मौका था भैया के अब की रवाज हो। सबके हक अधिकार दिलावे के बा, सबके हक अधिकार दिलावे के बा। प्रधान मनोज भैया के बनावे के बा, अब की पूरा बहुमत से जितावे के बा। जी हाँ, याद रखें मनोज यादव, घर घर की अब यही पुकार, मनोज यादव अब की बार। राजा पटसोनी घर घर आवाज मिली बनी आंगनबाड़ी, लइका सब पढ़े जइहे रहे नया नारी। घर घर आवाज मिली बनी आंगनबाड़ी, लइका सब पढ़े जइहे रहे नया नारी। काका बुढ़ऊ के पेंशन दिलावे के बा, काका बुढ़ऊ के पेंशन दिलावे के बा। प्रधान मनोज यादव के बनावे के बा, प्रधान मनोज भैया के बनावे के बा। सभे माता बहन भैया भाभी से चाचा चाची से हाथ जोड़ के ये निहोरावा कि भैया मनोज यादव टेंट हाउस वाले के भारी से भारी मत से विजयी बनाए। कहिला हाथ जोड़ी मिसिर मऊ के लोग से, मनोज भैया अइले बड़ी संजोग से। कहिला हाथ जोड़ी मिसिर मऊ के लोग से, जब लुटाई गई चर्चा सुनावते बा। प्रधान मनोज भैया के बनावे के बा, अब की पूरा